कबीरदास महाराज को। हा, कबीरदास महाराज को, म्हणजे अब कार्यक्रमेर जे समय छ, ओ समय बोल रे छा माऊली। कबीरदास महाराज के, अडदा पडदा छोड दे। वा वा। बिन पडदे की बात। वा। दूल्हे से तो दुल्हन मिली। वा पटा। फीकी पड़े बारात। वा। क्या बलवान तेरा समय बलवान। हाओ, कावा लुटी गोपी का वही अर्जुन वही बाण। आपण एंट्री मारे जना खुर्ची कतरी भरन र। हाओ ना, अब कतरीक रेगी। खळ्यार पूर उतरगो। उतरगो नी महाराज। कसेर उतरो? कसेन? आपण अर्धा पडदा छोड दिने, बिन पर्दे की बात। हाओ। दूल्हे से तो दुल्हन मिली। पछ फीकी पड़ी बरात। एक दन आपण से हनु थोथाल चले जायवाळ छा। हाओ, जायवाळ छा। एक दन हाओ। से थोथाल चले जायवाळ छा। हा। अतरार माईती बापू चले गो, बापूर से वर्णन गाय। गाय, गाय। जेन दी बेटा तीन बेटी। हा, आवडा भला मंडप, आवडी तेरवी किदे। दी बेटा, हाव, तीन बेटी। हा। इंदुती ज्यादा समय ओर सोबत रो जकोणो। हाव, ओरो भाई। ओर बाळपणेती ओर सुख दुःख देखो। हा। दी बेटा तीन बेटी पेक्षा ज्यादा जीवित काल जर देखो विय। हा तो। काई मोतीराम। हा। मोतीलाल, मोतीराम धनु जाधव। वा, वा, वा। जेन भाई कच भाई। भाई, भाई। हा। हाव। जेन भाई कच र। भाई रे। आज ये दी भिया आणि हमारो तीन भेन। वा। ये तो वो बाप बणो जेर नंतर ये मोठे हुए जना देखे। वा, वा, वा। पण बाप बी कोनी बणतो। हा, हा। पतीही कोनी बणतो। काहीच कोनी बणतो। बाळपणे जेर सोबत गिल्ली दांडू रमेवाळो। हाओ। सेवा भायार नाही का इंद्या पेंद्या काही दडी रमते जो रमेवाळो जीव। हा, हाओ। आज वो भाई ओर कने अतरा समय जातानी चले गो जो ओर कळजो लपकच रे। हाव रे। करतानी। बोल। से मळ जाय। पण असो जीवाळो मळेवाळ छेनी। मळेनी, मळेनी। अतराई दुःख छ या दुःखेर माईती। आओ। ए आंगणेर माई। हा, हा। ए नायकेरी तीन बेटी। वा, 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 तीन बेटी रोणो छे। अच्छा, अच्छा, अच्छा। ए तीन बेटी छ। आओ। मोटो देवीदास भिया। आओ। अन वोती नानक्या। हा। कांतीलाल भिया। शाबास। कांतीलाल भिया सारू एक कवी को, म मार मनेती कोनी केरो। कोनी, कोनी। म्हणजे नानक्या छ नी वो? हाव नी। कांतीलाल भिया सारू एक कवी को। हाव। अपने बड़े भाई से बहुत प्यार किया करो। वा रे वा। अपने बड़े भाई से बहुत प्यार किया करो, क्योंकि माँ बाप के जाने के बाद, हाँ, जो वो अकेला है, जो बड़ा भाई, वो माँ बाप का प्यार देता है। शाबास। आज कांतीलाल भियारो कर्तव्य छ, हाँ, कि वो देवीदास भिया माई याडी आणि बापेरो दर्जा देखिये। देखिये, देखिये। तीन भेनेन सांभाळन चालिये। वा, वा, वा। म्हणजे मोठापणेती कोनी केरो। कोनी, कोनी, कोनी। म्हणजे ई धर्मच। हावनी, हावनी। आज वो तीनी भेन आओ। दोई भाई साम। हाव। आणि काका छ नी? हाव, हाव। काकाश्री साम आणि दोई भाई साम देखतानी सुटी कने रोणो रोरीस। रोई, रोई। जेन अंतकरणे रोणो कस। हाव, हाव, हाव। काही? काही? आणि वो तिन्ही भेने आज आंगणेम केवाळी छे। काही? याडी बाप चले छोड देन। याडी बाप चले गे छोड देन रे मोबी वीरा। हर दाव पगे पगे मारे मोबी वीरा। हर दाव पगे पगे याडी बाप चले गे छोडन। वा वा, याडी बाप चले गे छोडन रे मोबी वीरा। हर दाव पगे पगे मारे मोबी वीरा। हर दाव पगे पगे। 9 मिना 9 दन याडी पेटे मा नाकी। बोल, बोल, मान्य मार रे चिका। नव नाडीरो दूध परा नाकी, नाकी। नव नाडीरो याडी दूध पराई, पराई रे। नव नाडीरो याडी दूध पराई। बाप चालेरो शिकायो हमेन, बाप चालेरो शिकायो हमेन। मेलन कराई हांगोळी। तावडेमा हुबी छेंडीम हलाई झोळी, झोळी। तावडेमा हुबी याडी हलाई झोळी, झोळी। तावडेमा हुबी याडी हलाई झोळी। ए पगे प मेलन कराई हांगोळी। पगे प मेलन कराई हांगोळी, सोता तावडेमा छेंडीम हलाई झोळी। झोळी, सोता हुबी तावडेमा हलाई झोळी, झोळी, सोता हुबी तावडेमा हलाई झोळी। बाप जीवन बितायो तपन, बाप जीवन बितायो तपन रे मोबी वीरा। अरे जाव पगे पगे मारे मोबी वीरा। अरे जाव पगे पगे मारे। याडी बाप चाले छोड देन याडी। बाप चाले गे छोडन रे मोबी वीरा। अरे जाव पगे पगे मारे मोबी वीरा। अरे जाव पगे पगे मारे। ओ, याडी बाप चाले छोड देन रे मोबी वीरा। अरे जाव पगे पगे मारे मोबी वीरा। वा, वा, वा। अरे जाव पगे पगे। 9 मिना 9 दन पेटेमा नाकी। वा, वा। पालोणेम हलाये सारू देव देव धोकी, धोकी। पालणेम हलाये सारू देव देव धोकी। बाप चालेरो सिकायो हामेन रे मोबी वीरा। अरे जाव पगे पगे मारे मोबी वीरा। वा, वा। अरे जाव पगे पगे। करताणी ये धरतीर पुटे पर जीवते देव जर विय तो याडी आणि बाप। याडी आणि बाप। एर सारू याडी बापेर सेवा करो। एर वासू याडी बापेर सेवा करो र। भली सास ससरेर करो 25-30%, पण 50% तरी याडी बापेर सेवा करो। तोन मालम छेनी महाराज, दोई वात केणू लागच। सास ससरेर वात छेनी है माई। हा, करणूच लागच सास ससरेर सेवा, तोन काई मालम छ, निरा याडी बापे सामू देखे तो घरेम झगडो वच। सासू ससरेनी देखणू लागच। सास ससरेर सेवा करणू लागेनी। हा, करणू लागच। कारण? कारण काई तोन मालम छेनी, सास ससरेर सेवा करणू लागच। कसे? ओती लढाई झगडो वेनी, तीन टेम माटीन बाटी ताती मळच घरेमा। आणि याडी बापेर सेवा करेती? हा, थंडोगार अनाज मळच। एवढं तू। तोन काई मालम छ? मत रे। बाई बापडीर हातेम छ, खरायवाळी काई दुसरी छेनी। अरे आज 13 कोनी तो आज 14 दन चालू छ। आओ। आज हमारी ये तीन बहन आओ। आंगणेम कूदन डगर गे, पामण पै मालम छेनी। छेनी, छेनी। जेन दुःख जेर उपरेन सोतान बीतच। हाव। जेन ओन कळच। हाव, हाव। अब आपण आतेती पकेरून चले जायवाळ छा। चले जायवाळ छा। सवार वो तीन भेन जेर जेन सासरेम जना झोरिया पकडन हाते माईती निकळिय रे। निकळिय, निकळिय। आंगणे साम दिदी बारी देखिय। देखच रे। ई मार बावलेर आंगणो छ। छ रे बापू। ए घरे मार याडी वेती। आओ। ए घरे मार बाप वेतो। वेतो। ए बापेर अधिकार रे। हाव। मुणांग सण तेवारेर आंग मार बाप 5 दन हरदे करतो तो। हाव, अंगाडी फोन करन। मार देवीदास भियान क, मार कांतीलाल भियान क, भेनेऊन बला रे बला, हम छा वताव उंदूर जीवाळो छ। वा, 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 वा। आज अतरा प्रेम देवाळ याडी आणि बाप छेनी रे। छेनी, छेनी। करतानी ये बेटी कनेती आवडी अनमोल रतन चलेगी। चलेगी, चलेगी। आणि ये धरतीर पुटे पर या बेटी, भेन आणि याडी ये तीन लोकूर आत्मा जर दुखातो विय। हा तो ओती मोटो पापीच कोई छेनी। हा। पण आपण तो तीन लोकूर आत्मा दुखायवाळेन मनक्या केनी। आपण तो रोजेर दुखावछा। एन ज्ञानेश्वर माऊली के, मनुष्य देहाचे निधाने सच्चिदानंद पदवी घेणे. एवढे अधिकार नारायणे अवलोक दिधला. आवडा अधिकार मळच, जेन याडी केन मळच, जेन बाप केन मळच, जेन भेन केन मळच, जेन भाई केन मळच, जेन नाता तगादा कळच। हा। आणि कळतानी मनक्या जर ये वातेती चुकच। तो पच वोन काही मनक्या का, काही का सामाळणी ती का? परबाती। आओ। आज सवार कोनी तो परमेदन पण आतेती भेन विदा वेवाळ छे। हाव, केई देनी मन तू येना। एकान दिवा तर येनी केई देनी, बडा लोकूनच कतरा केऊ करा। ओन काही मत क। येनी सदारनी तू। हा। देखो कोनी काही गाडीम। हा। ओर भेनेर फोन आयो तो घरती। हा। तो एक टाटिया काटे विये जो मुंडो फुलायो। हा, हा। नंतर ओर साळी फोन कीदी ती ओन। म सोगो तो। वोती तो 1 घंटा विचका विचकान बोलरो तो। बोलाच वो। बोले द नी रा? हा, बोले, बोले दा। बोले दा। अरे, म काही माहोल जमारो छू। सवार देवीदास भिया आणि कांतीलाल भिया एवढी हुबरन रेवाळ छ। हाव। हमारी तीन भेन हाते माई झोरिया लेन उदू आकी माई हासूर धार रेवाळ छ। हाव। अन आते ती आंगणो छोड़ो जना कळजो लप लप करेवाळ छ ना भेन झिंजान गळो पकड़ेवाळ छ। हाव, पकड़िये बापू। देवीदास भियार, कांतीलाल भियार, आहा। हमार काकाश्री मोतीराम नायक। हाव। इंदुन हावनु कवटाळन पकड़िये। हाव। अन ऊ भेन किये। काई? भेन रो गळो पकड़न रे मारो मोभी वीरणिया। अरे भाई वाह। याडी बाप चले गे मरण रे सुनो रे। वीरा आंगेरी दवाळी वाटा। हे, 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 भेन रो गळो पकड़न रे मार मोभी। हा। वीरा आंगेरी दवाळी वाटा। ए, 12 मिना वीरा आय दवाळी। अरे भाई वाह। ए, आहा, बोल, बोल, बापू, बोल। ए, हा। ए, याडी बापेर वे, याडी बाप वेते जना आवाज कोनी कळी। आहा। अब जीवडा जाय झुरन रे मारो मोभी। हा। ए। ए, 12 मिना वीरा आय दवाळी। वा, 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 वा रे भाई वा। ए, याडी बापे लाजेम कळी कोनी रे उदाळी। बोल बापू बोल। अब आत्मा जाय झुरन रे मारो। हा। याडी बाबा चले गे छोड़न रे, सुनो जी। ए। ए, अमर सिंग भेनोई मारो। अरे बापू वाओ। ए, आ, हा, हा। ए, मंजुळा भाई रो हृदय दाटरो। बोल, बोल, बोल। अब भाई जाय तेलंगाणा रे मारो। हा। ए। हो। अरे आता तीन भेनेर कोनी? हो। अब हमार भी भाई भेनेर विदाई टेम आवगी। ए, खरो। मंजुला बाई जी हमार भेन छ। हाव। ओन भी आपण आप छोड़न जाय टेम आवगी रे। वा रे वा, सगो भेनोई ती जास्त तोन तो पुरगो बाप भेनोई आते। हा। दूर वेगो रे। करतानी मग 15 दाडे हेट मार भेनेन को तो बाई। हाव। ओत तार भाई छ। हाव। अन मग तेलंगाणाम 650 किलोमीटर छू। हाव। उंदून फोन लगाय आय ना आय। हाव। पण मन जर फोन लगा दिनी। हा तो। वो तो 40 गामेर घाट लंगेन उंदून वेळ लागिय। लागिय पण। पण ये भाई ना। हा, वेळच लागेनी। कोरो टकडा भांदन लायू। लायू, लायू। पण भेनेर इच्छा पुरा नाही जेन भाई कछ। वा रे वा भाई। ई आता मुंडे पुरता कोनी, भेन आतच अन भेनोई आतच। हा, मस्त। फोने पर को, अन भेनेन को देख। देख। ओवडीर कसे विय। हाव। पण मार वडी ती माप्या छेई। छेनी, छेनी। भेनेर अंतकरण दुखी जाय। हा, ओई भेनोईन कळच नी, जातच वस्त करण। बाणोची नी एक नंबर, कळवंडी लोक छो, एक ना काही केदने छोडेच नी। हमार सामू दी लोक घणे छोडी, तमार साम छक न छको। कोण? वो छे एक भगवी टोपी वाळा। तमारे मत छनी पाडाऊ। हमार सामू दी लोक घणे आकात रे चाब। YouTube cut करेस भिया तू। हा। हा। कुणसे रा? दी लोक घणे आकात रे कृष्णा आपणे ना। कुणसे? पेले नंबरे पो बांडावत। ए। दुसरे नंबरे गुंडावत। तमारे मत छनी पाडा। हमारे में छे जाऊ। हा, वा, वा। कतीच लातान मत भे। हा, हा। अन भजन शेवट शेवट जाहीर छे। हा, जाहीर। भजन शेवट जारो छे। आप घरात जाहीर छे। हा? आओ। भेन रो गळो पकडन रे। मारो मोभी विराणिया। याडी बाप चले गे मरण रे। हा, सुनो दिसा अंगणिया। वीरा। अंगेर दवाळी वाट जोच रे। अंगेर दवाळी वाट जोच। अरे वा। अशी कतरीक दवाळी चलेगी? बकम। अशी बकम चलेगी। कतरीक दवाळी चलेगी जेर अंदाज छेनी। छेनी। ओ दवाळी हमने काही कोनी लागो रे। आओ। कनाई हम दिवाळीन आई नाही। हा। कनाई हम रक्षाबंधन आई नाही। कोनी आई? पण आज याडी आणि बाप दोय छेनी। हाव। एक दिवाळी बी जर हमनेन एक 8 दाड़ेर माई एक बार फोन जर ना आतो तो मने मने भेन विचार करिये, मारी याडी बाप चले गे, हमार आशा छेनी। हमार याडी बाप चले गे करतानी आशा छेनी। हानू वात आवछ। आगाड़ी आई कोनी, 100 बार चूक गे तो माफ। अब याडी बाप चले गे, ये हमार देवीदास भिया आणि कांतीलाल भिया पर जबाबदारी छ। ई असो न वेई छ। करतानी काई मानन न लेता मंचनी वास्तु आहे नी। करतानी केतो जो, मग केतो जो। वाडीलाल जाधव, जिजाबाई वाडीलाल, केतन वाडीलाल, करण वाडीलाल, इंदूर सामेती 51 रुपया, उंदूर सातोसात अरुणाबाई नगेश राठोड, गणेश राठोड, जांभळी तांडा, ए बापूर बेटी, इंदूर सामेती 51 रुपया दिने, धन्यवाद। उंदूर सातोसात तुषार रमेश राठोड भाणजो, इंदूर सामेती सुद्धा 21 रुपया दिने, धन्यवाद। वा रे वा। करतानी ई जिवाळो छ। हाव नी। ई जिवाळो छ। जिवाळो छ। हाव। अरे ये भेनेन बी एक वात केर छ। ये भेनेन बी, हाव, एक वात केर छ। का बाबू? भाई एकान जर चुक जाय, चुक जाय। शेर सराप हुक जाय, हाव, पण भेन अंतकरणेती भियान, हाव, भियान सराप देर तो बगल, हाव, पण भाईर प्रेम कमी वेगो केन भेन जोरेन हानू सास जरी नाक दिनी, तरी कवडी बिल्डिंगेर पाणी वच। हा, वच, वच, वच। कवडी बिल्डिंगेर पाणी वच। कवडी प्रॉपर्टीर पाणी वच। ग्लानी वच, वन सराप देर गरज छे। छेनी, छेनी। भेन भाई सारू काई मार भाई हाव। हा कर दिनी, हाव, तो भाईर सत्यानाश वच। वा रे वा, वा, वा। करतानी भेनेन बी हात जोडेन विनंती छ। हाव। काई जर चुकी चुकी जर वेजाय, सताती जर एकांदन भाई जर के दिये, हाव, तो भेन बी भाई पर दुखी न जाय। हा, वा, वा। भेन बी भाई पर दुखी न जाय, जेणेकरून बंदुकेर गोळी हुक जाय, पण भेनेर नसासो हुकेनी, हुकेनी, ई लाल इतिहास केरी छ। हा, वा। करतानी संत के, बोल। मारी बाई ए, कोई बाई न दे दही माता। रो मत ए, दोई भाई न दे दही माता। बाई रो मत ए, मारे भाई न दे दही माता। रो मत ए, मारे भाई न दे दही माता। ए मोटे मानेरा छ दोई भाई। अरे भाई वो। ए हा। ए घणी सोजाण मळी तमेन भोजाई। बोल बापू बोल। झुरो मत ए, दोई भाई न देना। रो मत ए, तारे। ए मोटे मानेरा छ तार भाई। बोल बापू बोल। ए याडी सरीक त मार भोजाई। अरे बटे। झुरो मत ए, मारे भाई ना। रो मत ए। ओ, बेटी छ, बेटी छ, बस कतराक दन रोईची। बाई, रो मत ए। जातू, जातू, दोई भाईन दे जाओ हिम्मत। हा। वो दोई भाईन के जाओ, भिया, भिया, काई जर वेजाते विय, हम तार तीन भेने छा। हाव। हम तार तीन भेने छा। तीन भेने छा। वा। 1 रुपया 10 गाठ भांदिया। भांदिया। कवड़ाई आडी अडचण आव जाय, हम भाट भिकाणी विया। हाव। पण हम तार तीन भेने तार कवड़ाई काळ वेळेन हुबरिया। हाव। हनु करतानी तम देवीदास भिया आणि कांतीलाल भियान हिम्मत देन जायो। हाव। बाईच कोनी, भेन भेनोई सेवेन हिम्मत देतानी जर जायो, तो आतेती आंग ये बापूर उंदून भुलावणी विय। हाव नी। निकान भुलावणी वेवाळ छेनी। छेनी रे। आपण अब एवढी प्रथा छ न छ। हमार ओडी वयोवृद्ध मनक्या रेद, नानक्या रेद, मोटो रेद, ओर देहांत जर वेगो तो आपण सबज वेन मटीन जावाचा। जावाचा। मटीन जावाचा आणि वोतेती परत होटो आवाचा। हाव। होटो आयर बाद हाव। जे सुतक लोक छ, जे हाव। मरे, जे घरेर मनक्या जामेलो छ, हाव। ओ घरेर पुरे लोक हानू लेनेती बेसच। बेसच। आणि सेगा सेणे माईती कोईतरी एक नायक पुढारी उठन उचो होवच। हाव। हुबरच। हाव। आणि ऊ कच, ऊ शिकवाडी दच, हाव। ऊ शिकवाडी दच, शिकवाडी केन केन दच। केन। आज केन दिने विये। केन। मोतीलाल मामान, हाव। हमार देवदास भियान, हाव। हमार कांतीलाल भियान। हाव। हा, आणि उंदून केविये, हाव। ई आपणे नवल कोनी, ई सारी जगेर रीत छ। हाव। ई आपणे नवल कोनी? सारी जगेर रीत छ। सारी जगेर रीत छ। वेगो जेन भुलो। वेगो जेन भुलो, याडी रतो याडीन देखो कछे। देखो किया। अब उंदून हानू केविये। हा। अब तमारी याडी चलेगी, बाप चलेगी। हाव। याडी चलेगी, बाप चलेगो। हाव। अब तमारी तीन भेन छ। हा, हा। ये आये जाये वाळ छ। हाव। अन दोई बोडीन, हाव। अन दोई भाईन, हाव। अन ओर भावकीन, ये तीन भेनेन याडी बापेर कमी मत पडे दो। हाव। ई आतरी वात पंचेर वणीती केणी छ, राम राम करो। वा। हनु कच नी एवढी? कच, कच। अन हम बी शेवट, हा। नानक्यास मुंडेती अतराच प्रयत्न करेचा, बोल। का जाय टेमे पर्या। सेन राम रामी करन चल जावा। हा। हा। सेन काहीतरी का। हा वा। नी का? हा। आता कोई काही रेवाळा आये सारू कोनी। ए, कोई रेन कोनी। कोई अमरपाट भांदन आये कोनी। ए, एकदम। करतानी शेवटी एक भजन को। बोल। केरो काई ले जाया रे, एखादा ना मर जाया केरो। काई ले जाया रे, एखादा ना मर जाया। माडी हवेली तो छोड जायो, अंगारे मा। माडी हवेली तो। वा वा। ए छोड जायो, अंगारे मा जाया। पुन्हा आनो रेनी रे मानव जन्मे। हा, होडो आनो रेनी मारो बाप। हो, हो। केरो काई ले जाया रे, एखादा ना मर जाया, केरो काई ले जाया रे, एखादा ना मर जाया। माडी हवेली तो छोड जाया, अंगारे मा। अंगारे मा बळ जाया, माडी हवेली तो। वा वा। छोड जाया, अंगारे मा बळ जाया। हा। वा। पुन्हा आणो वेनी रे। मानव जन्मे मा। होटो आणो वेनी मारो बाप। मानव जन्मे मा। अतरा आचे सुंदर जन्मे मा। आओ। केरो काई ले जाया रे। मर जाया, केरो काई ले जाया रे, एखादा ना मर जाया। माडी हवेली तो छोड जाया, अंगारे मा। मर जाया, माडी हवेली तो। वा, वा, वा। ये छोड जाया, अंगारे मा बळ जाया। पुन्हा आणो वेनी रे मानव जन्मे मा। होडो आणो वेनी मारो बाप। ए, माडी हवेली धन संपत्ती रे जावच आता। अरे भाई भाऊ, ए, अरे भेनाई। अदरो सपनो घरेम जपड़ो खेचन ले जावा मोता। बोल पटे। जागेरो जाग छोड जाया। अंगारे मा बळ जाया, माडी हवेली तो। वा, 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 वा। ए छोड जाया, अंगारे मा बळ जाया। फेर आणो रेनी रे मानव जन्मे मा। वा, वा, वा। ए धन संपत्ती मारी हवेली रे जावच आता। वा, वा, वा। भाई बोल रे। अदरो सपनो घरेम जपड़ो खेचन ले जावा मोता। बोल बापू बोल। जागेरो जाग छोड जाया। बळ जाया मारी हवेली तो। वा, वा, वा। ए छोड जाया, अंगारे मा बळ जाया। फेर आणो वेनी रे मानव जन्मे मारा। होडो आणो वेनी मारो बाप। हो। धन संपत्ती माडी हवेली रे जावच आत। अधुरो सपनो घरेम जपणो खेचन ले जाव मोत। अधुरो सपनो घरेम जपणो। तरी खेचन ले जाव। खेचन ले जाव मोत। मोत केनी। राजा परीक्षतेन पिंजरार माई टांगे। हा, हा। हा, सोनेर पिंजराम नाके। तरी। तरी वो अतरा पैरा दिने। हाव। पण राजा परीक्षतेन मालम र। राजा परीक्षतेन मालम र, ब्राह्मणेर श्राप वाई जायनी। जायनी, जायनी। वाई जायनी। हा, हा। करतानी मूर्ति स्वीकार करे सारू। हाव। बस काई करनो लागत छ? काई करनो? जना वोन संत उपमा दिने। काई? तोन 7 दन समय छ। हाव। 7 दने माई भागवत श्रवण कर। कर, कर। एर समय परम मुक्ति धाम छेनी। छेनी रे, छेनी। वोर वासु तो संत के, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। जना आपणे माऊली के। बोल। चार मुक्ती। हाव। सायुज्यता, समीपता, सलोकता आणि स्वरूपता। मळच कत वो? हा? ई देख, तीक ना केरो जको। मेडिकल कत। हा। अरे, माऊलीर विषय छ। हा, मग काही कोनी केरो। म्हणजे काय विषय कोनी केरे आपण? हा, हा, हा। बोले बोले माई जेर जेन मान देणो लागे। हाव नी देणो। हरेकेर भजनेर माई नाम आणो लागच। हा, पण ये कनी कत मळच को, ई केरोच मेडिकल मळच करन हानू तिकानिया केव। अरे ज्ञानेश्वर माऊली ऊच कोनी। काई को? उठ परबातीन आपण गाऊ करेरो हानू। हाव, काई? गाऊ करेरो। काई? देवाचे द्वारी उभा क्षणभरी, त्याने मुक्ती चारी साधविला हो। हरिमुखे, हो, हो। म्हणा। हरिमुखे म्हणा पच। पच। आगाडी येतच। चार मुक्ती। येत वाग जायरो येर सरीको। चार मुक्ती। ई माऊली के। हा। देवाचे द्वारी उभ क्षणभरी। का वजाय त्यांनी वर काय? त्याने मुक्ती चारी साधविला। हरिमुखे म्हणा पच, आगडी येर सरीको रे सारू कत मळच। हाबाल तू केरो मेडिकल मळच काय? हा, पच कत मळच वोन। देवाचे द्वारी उभ क्षणभरी, त्याने मुक्ती चारी साधविला। एक क्षणेर माई चार मुक्ती साधच। साधच, साधच। हानू संत केरोच। हानू माऊली केरोच। आपणे बळे कोनी। हानू माऊली केरो, क्षणेर माई चार मुक्ती साधच। वा। पच रच कत? कत? उ तो पुचरे जातो ना हम घंटा भरे कंती। रच कत मको। हाबाल माऊली को भजने कळी कोनी तोन वात। सलोकता मुक्ती म्हणजे मुखातून चांगले बोलणे। पण हम काही गाली दे रेचा काही? हम भी आचेच बोल रेचा नी। वरवासु तो लोक कोनी रे। हा, बरोबर, बरोबर। हा? हा, बरोबर। खर वाते सारू लोक केनी महाराज। हा, हा। खर वात पटेनी केनी। पटेनी, पटेनी। खर वात। पटेनी नी। पटेनी, घी खूप ताकतवार छ देर। हा, पण जमेनी वोन ले। वोन गिलास भरो पियेन जमेनी। जमेनी, जमेनी। ऊ संडास लगा दच। हा। म्हणजे पवित्र वात ज्यादा पटेनी। पटेनी, पटेनी। सलोकता मुक्ती म्हणजे तोंडातून चांगले बोलणे। वा, वा, वा। सरूपता मुक्ती म्हणजे डोळ्यातून चांगले बघून घेणे. चारच मुक्ती का के? एक मुंडीर सात छिद्र छ। कतरा? सात। सात, हा, बरोबर। काय माऊली? आवगी ध्याने। आकीर दी। हाव। नाकेर दी। वा। कानेर दी। हाव। छो वेगे। मुंडेर एक। सात छिद्र छ, नाम चार। चार। करे, अब ई कच नाम कुणसे कुणसे छे जको। हा। काही निरा फुकटच पिसा लेऊ कर काही कनी। रात्री 1 बजे ओल्लार काला करू तू। के तरी एका नाम तो मको। उ निंदेम तारू ऊपर पडो तरी तोर पापडी पकड नाकस। पण कतराक जणानो फुकट खान साडिया वेऊ करू, के तरी एकान तरी। अरे उ गचप बेटर देनी होना। अब उ देखनी उ माऊलीर काही उमर छन वोन कतरा ई छ। म्हणजे एकान तो आवणू नी रे। ए सारी तांडेन समाळे सारू ई मुंडी जर आच वेगी। तो गुंडी सारी सदर जावच। हा, ई मुंडी आच जर वेगी, तो गुंडी सदर जावच करतानी ज्ञानेश्वर माऊली के क्षण भरेर माई। हाव। साधच, पण आवडा संकल्प करणो लागच। पण हमार आकीन कलर देकेर अलवाट पडरी, हम काई करा? अब हमार काई दोष छ ओर माई? कोनी? आओ। हानू छेनी उ। छेनी। करतानी संत के। बोल। 13 कोटी पाप कट जाय। भजन कर एक घडी। एक घडी। हाव। करतानी आखरी एक चरण नानक्यासो बोल देतानी। बोल, बोल। अब आगले उजी हरिभक्त परायण संतोषजी महाराज बोले वास। 13 कोटी ती पाप कट जा। भजन कर एक घडी तारो। हा। जन्म मरण चुकदा, भजन कर एक घडी। ए हे हे, 13 कोटी ती पाप कट जा रे, भजन कर एक घडी तारो। हा। जन्म मरण चुकदा, भजन कर एक घडी। ए सेवा महाराज, कडू महाराज। हा, हा, शिकतो बेटा। अरे वा। ए दोई रो आगमन भजने मा आज। दोई रो आगमन भजने मा आज। दोई रो आगमन भजने मा आज। 51 रपियारो दिने भाव मान। बोल, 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 बोल रे, हानूज बोल। ए सेवा भाया इच्छा पुरावा उंदेना। सेवा भाया इच्छा पुरावा उंदेना। सेवा भाया इच्छा पुरावा उंदेना। सेन कळत कळत कळता भजन कर एक घडी। ओ, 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 वा, वा। कोटीची बाबा बळदा, भजन कर एक घडी। हो। बोलू कर सार रात बोलतार बापे। माऊली, ये भजनेर माई नाम लेर काही आदत कोनी वेती पण। हा, हा। जीवनेम पहिली बार। आज तो शिकगो तू। आजच शिकगो, म्हणजे हमार ओडी प्रथाच छेनी। अब हमार ओडी असे पिसा झुडिया हम। हा। लिंगापुरेन तो एक डोकरा मरो की 50। तमार ओडी गणेश पिसा देते तमार तांडे। हा। हा। अब निरा एकच धोकेस तू। काई? अब लोकुन मत मार के, लिंगापुरे डोकरा 8 दिने एकेन खपका खा। युट्यूबे मत जारी छ रे। काई और तमार गाम में घणे कोरोना लोक मररे नी अब। हा। अन का कोनी मरत, तमाराच वाळा जास्त मररे छ। आगा ही बुकरे छ नी हानू। मरे नी, काही वरो चालू। तारो कोटीती पाप कट जा। वा वा। ए सवार करे रे, आज कर लेणो। आज कर लेणो, एना पाच पाड देणो। ओरे माई तीर होटो हात करणो। होटो हात करणो नी देना जगाणो। ए होटो हात करणो नी देना जगाणो। होटो हात करणो नी देना जगाणो। धन खुटत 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 रे भजन कर। वा वा। तारो कोटीती पाप भर जाया, भजन कर घड़ी। हो, संकल्प करे सारू, सवार करे आज कर लेणो। आज कर लेणो, यान पाच पाड लेणो। ओर माईती होटो हात करणो। होटो हात करणो, नी नेन जगाणो। दन खुटत खुटत खुट जा, बापूर दन खुट गे रे, अब डबल मळे नी। कैक लोकुर दन खुट गे। हा, हा। कैक लोकुर तो दन डुबेन आवगे चाब। डुबेन आवगे, डुबेन आवगे। तमार दोईर कना काई डुब जाय, एरवाळ गॅरंटी छे बेटा हो। हा, हा। म तो केरो जातू जातू गाडी माईती हेट फेक दाई इंदून। मतलब? अन काई करेवाळ छ, घर ले जान बी आवी इंदून। अरे, ई जीवन कसो छे? एरे माई कसेक रेवणो लागिये? चार दन जीवनेरी आसोर मा होळी। बोल, बोल, बोल। आसोर मा होळी केरी खाणो कोनी गाळी। आसोर मा होळी केरी खाणो कोनी गाळी। आसोर मा होळी केरी खाणो कोनी गाळी। ए पचमी रोही झिंजोळो पोळार खो पोळी। बोल, बोल, बोल। पोळारी खो पोळी सतेरी वजा टाळी। पोळारी खो पोळी सतेरी वजा टाळी। पोळारी खो पोळी सतेरी वजा टाळी। ए धूमधामेती दिवाळी न सजा रे। वा वा। एक घडी हो। चार दन जीवनेरी आसोर मा होळी। आसोर मा होळी केरी खाणो कोनी गाळी। गाळी न दिने तो लोक रेनी महाराज। पण हमार कन तो गाळी बिना मार्ग छेनी रे, उठ परभाती www.com एर गाळी जाचा। www.com म्हणजे? मग मेंगी गाळी रच, सस्ती रेनी वो, से कुचु काही लोक। मेंगी तरी? हाव। मेंगी तरी? भक्कम मेंगी गाळी रच वो। तरी कत्ताणू अंदाज? मतनी आप कशेन काही करावची काही मन। हा। मार बजेट देखन बोल भडा, एकांदीर चोट पडी म्हणजे 8 दन चक्कर आवच मन। कालेन, कालेन हमार 13 तारीखेन मतदान र। माऊली, ई कार्यक्रम मुदाम पाणीम र। नटकरन बचन आहे जू। 13 तारीखेन हमार होत मतदान। हा। अन अब एवढी तम कुणस पार्टीम छो को, अब आपण काही इच्छा नी, हम पुरे लोक भाजपेम। हाव। मोदी साम। हाव। मुसलमान पुरे काँग्रेसेम। अन वत मुसलमान नाके दंगो। वा। मुसलमान दंगो नाके के हिंदू छोरान टपकाए। वा। मारे। ई पेट्रोल पंपेर मॅनेजर। पेलो चोर। येर हाते हेटेर छपच्यावर व्हिडिओ काढे। वा। पण वो हाते हेटेर तिथे कोनी। मन दिने रे। 60 मुसलमान दबाए। असो दाबे महाराज। जिगला फाड फूड मोकळ माकळ एकान डांग जर पड जा। 1 किलो फेसड आज मुंडेम। हा। मन अबे तोणू सपने मारेच कुणी कुणा हो। बचगो म सेवा भायार पुण्य येती। करतानी। आओ, मारा तेरवी लोक आहे वाढर काय। हा। करतानी आपण जून संस्कृती घे। हाव। ए बाई मारी सात नूरी जोडिये। बाई मारे सात नूरी जोडिये। ए हुसी बण जारिये, हसलो धरायो, हुसी बण जारिये। ए ए बाई मारी सात नूरी जोडिये। ए बाई मारी सात नूरी जोडिये। बाई मारे सात नूरी जोडिये, बाई मारे सात नूरी जोडिये। ए हसलो धरायो हुसी बण जारिये। बोल, बोल। ए हसलो धरायो हुसी बण जारिये। हसलो धरायो हुसी बण जारिये, हसलो धरायो हुसी बण जारिये। हसलो नाकन नाचू बण जारिये। ए हसलो नाकन नाचू बण जारिये। हसलो नाकन नाचू मारी राणीये, हसलो नाकन नाचू मारी राणीये। ए बाई मारी सात नूरी। वाकडी नाकन नाचू मारी बाई, ए वाकडी नाकन नाचू मारी बाई। वाकडी नाकन नाचू मारी बाई, वाकडी नाकन नाचू मारी राणी। हो, हो, हो। ये तनेर सोबा जे दरावच, वो दरायवाळे नाम काचा आपण। बाई मनक्या जर वेगो वस्तो। अब तमारी एवढी दुसरे तऱ्हेती बोलती भी है। हा। चाल चलगट अलग छलग भी है। अब हम ओवडी जरा काई बदलवी है। वेगोनी नारळ आवगी तो बोलेन तयार छी तू। महाराजन बोलेन लगा। हा, बोल नी। हा। समाप्तीच करेर छे नी? हा, वेगोनी। हा। करताणी। हा। हो। बोल भिया, बोल। ओ सारातच बोलेन लगा, महाराजन लगा, पेट सारे डम वेगो। बोल नी नणदोई, तार काई छ। हा। हा, मस्त फुटबॉल निया तो हिंडरो गणपता दकारो छी तू। बोल वडारी, बोल। जे काही बोलेर छ जको बोल। काही बोलेर छ? हा, काही बोलू कर तू। 10 मिनिट। आजी 10 मिनिट। हा, बोल नी, अब नाचन बता देस मको। हा?